दुनिया के बारणे कितने चमके हैं, कितनी सफाई हो रही है, अर एक म्हारे बारणे में गू गोबर सब किमे खिंडा पड़ा है। क्यों करेंगी, क्यों करेंगी? चौधर के फार्म जो भर रही हैं। शालू, शालू। हाँ माँ, के हो गया? क्यों, ये चमचे ने ठा के के दिखावै है कि मैं बहुत काम करूँ हूँ? ए माँ, काम बहुत का के मतलब है? साग बनाऊं थी, के हो गया? तू तो साग बनावै थी, हैं? यो देखिए, गू खिंडा पड़ा, कितनी माटी पड़ी, कौन करेगा, हैं? सफाई कौन करेगा? आए माँ, किमे तो दया धर्म कर ले। घर में तन्ने नू बेरा सदस्य ही बढ़ रहे हैं, सारा दिन काम के लागी रहूं। ये पहले रसोई ना निपटाऊं तो सारे भूखे जाओगे। ए, एक का तो सदस्य बढ़ रहा होगा, काम तो उतने से हैं, फिर के चाहवे तू, हैं? आए माँ, चाह पानी का घणा हो जा सबेरे, तन्ने के बेरा कोन्या? नू बता, झाड़ू के लाग जाए तो तेरे बेटे और भूखे लिकड़ेंगे, फिर वो मन्ने गाल देते लिकड़ेंगे। फिर तू के चाहवे है, हैं? तेरे गैला गैला मैं पिलमूं काम में? अरे बेशर्मो, बेहयाओ, अरे कम ते कम इतना तो सोच लो, मैं बूढ़ी लुगाई, हैं, धंधा पीटती रहूंगी के सारे उम्र? थम के करोगी, मेरे सिर पे नाचोगी के? माँ, क्यों तमाशा दिखाओ सबने सवेरे सवेरे? जितना बना है काम करण तो लाग रही हूँ, और तू मन्ने मन्ने कहवे। महीना एक हो गया उसका ब्याह ने, उन तो कोई टोकता नहीं, इब ले कमरे ते बाहर ना आई है वा। वा इब तो सुत्ती पड़ी है, उठी है ना है। और के यार, उठ भी ली होगी तो भीतर है, लाली लिपस्टिक करती होगी। ओ, उरे ना। हाँ माँ। किस जा रहा था भाई? मैं घूमण गया था सवेरे पहले। अच्छा, तेरा घूमना पूरा होगा कि ना होगा, हैं? मैं तो साग जला है। हाँ, तू अपने साग ना संभाल ले। के है? अरे जकोई, जब तू घूमण गया था तो बंदड़ी ने तो ठा जाए, हैं? उन्हें मैं ठाऊंगी के? के बात होगी माँ, खुल के बता ना, क्यों जी ना रही सवेरे पहले? खुल के बता ना, के बताऊं? थम ना दिखते के? थम कै कुंगर हो रहे हो घर में? तू नू बता, तेरी लुगाई ने कौन ठाओगा, मैं? अरे नू देख, घर में कितना धंधा सै, कौन करेगा? मैं करूंगी के? अरे दुनिया की लुगाई कर कर के खेतां में जा ली, हैं? और वा, उकी आँख ना उघड़ी सै। फिर मैं क्या हाथ पकड़ के करवाऊंगा? तै करवा लिया कर। अच्छा, मैं करवाऊं? क्यों, अरे के हो रहा है? जिस दिन मैं करवाण लागी ना और अपने आली पागी, उस दिन तक पूंछड़ा ठा के घर तै बाहर भाज जाएगी वा। मैं नू कहूँ आराम तै तू समझा ले उसने, वा कर लेगी आगे का काम, ना तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, या बता दूँ। ठीक सै, मैं कहूँ ना जाके। मैं कहूँ हूँ ना जाके, देख्या है ना इसा, और मन्ने बेरा सै कुछ नहीं कहेगा, उके भीतर में बड़ जाएगा जाके ना, इसा हरामी सै यो। यो सिंगार तेरा पूरा होगा कि नहीं? जोड़े बर देखो, आड़े शीशा मुंह आगे लेके बैठी रहोगी। के हो गया? वो काम धंधा कोन दिखदा तन्ने? काम धंधा भी कर लूंगी, फिर नहाई थी मैं इबे। तेरे नहाणे को पूरे होंदे ना, वा माँ दुखी हो रही है एकली, और वा भाभी हो रही है एकली दुखी। पर माँ तो तुमने कही है कोना कि तुम काम कर लो। तो तू करदी ना दिखेगी तो वा कराएगी। तो ये तो 6 ही बजे हैं, जाकर कर लूंगी काम सारा। वा 5 बजे उठ जाए भाभी। फिर श्याणा, भाभी ने तो आए चोखे साल हो गए, अर मैं आई हूँ नई नई, इब मन्ने बेरा भी तो कोन्या, अर ओपरे घर में तावली सी नींद खुलती कोन्या मेरी। मैं तेरे सारे चलंतर जाणू हूँ, मन्ने बेरा था ब्याह पाछे ये काम होणे हैं। जिब मेरा बाप तो नाटू था, धक्का तो बांध दी तू मेरा गेली। रहण दो बस, ये सारी बात ना कहण की होया करे। जे आप ना चाहते ना तो यो ब्याह भी ना होता। मैं तेरे देख ले जी काट दूंगा, तेरा धणी हूँ मैं, इज्जत करया कर। और आज के बाद सवेरे 5 बजे उठ के सारा काम निपटा दी, आई बात समझ में? काम तो मैं भी करूंगी, मन्ने टाइम लग। आज का बाद मेरे स्यामी बोली ना, जी काट दूंगा। के करण लाग रहे हो? मेरे दर्द होवे, छोड़ो। इसा तो मैंने कुछ करया भी कोन्या, इब तो मैं लाड ठाण लागे। तन्ने मैं 5 मिनट दूं हूँ, 5 मिनट में सारा काम करदी पाणी चाहिए, नहीं बना दियो तन्ने मैं मान ली आड़े। आऊं हूँ। एक बात हजार बार समझानी पड़े है। इन्हें लक्षणा नाटू थी मेरे बाबू ने, मत करवावे मेरा ब्याह, मत करवावे। इब ना करना मन्ने ब्याह, फिर भी नहीं मान्या मेरी बात। अरे, इब रो लेगा अपने कर्मा ने। बाबू। हाँ भाई, बैठ जा। तेरे ते कहा करदा ना, मेरे खसमाना ना बांधे, ब्याह कराण ते मैं सुधर जाऊं आगे। या बात तू देख भाई, जिम्मेदारी आण पड़ी। इबके मैं तो देख अपना काम धंधा। क्या की जिम्मेदारी? नून तो मेरी माँ रोण लाग रही, अक काम कोनी करदी, उस तै कहूँ तो वा झिकै। इब ये बात मेरे ती बताए का के फायदा है? तो तन्ने करवाया सारा, मैं नाट्या कोनी करदा तेरे तै। तो मन्ने तो न्यू करवाया था कि मैं जिम्मेदारी समझेगा बेटा, इब भी तू ना समझेगा। और तो सारी बात तेरी गेला डंग धरता मैं थोड़ी चालूंगा सारी जिंदगी। तो जिम्मेदारी समझाने का मतलब ब्याह कराना कोनी होंदा। 2 दिन होए हैं ये बहू ना आए, इब्बे तो उसने के कह दी, बात बता मन्ने, क्यों परेशान हो रहा है तू? नू कहे मेरे पै कोनी उठा जा सवेरे, तेरी माँ कर लेगी काम, उसकी बस की कोनी। बता, इब तो पहले इतनी बोले, या तो नई नई है, मन्ने धमका के कर दी चुप, कल नै उसकी और जुबान ही पाटेगी। बेटा, बीरबानी मर्द माणस तै जब दबाया करे, जब उसने न्यू दिखता हो कि धणी कमाण लाग रहा है। इब तू अवारी उठेगा तो वा बगत तै क्यों उठेगी? तो फिर तन्ने के सोची थी, इसने मेरा गळ में घाल देगा तो मैं कमाण लाग जाऊंगा? इब उम्र कोनी हुई मेरी। और तेरी उम्र कद होगी भाई? हैं? दाढ़ी तेरे आली, मूछ तेरे आली, तू ना कमावैगा और कौन कमावैगा? मेरी कमाई पर कत्ती बैठा रहेगा भाई? तो तै ल्या है, तन्ने कमाई खुआणा पड़ेगा इसती। तू के सोचे है, वो ब्याह हो जा है? अरे मेरी जाणकारी थी, मेरे कारण तेरा परचा हो गया, नहीं सारी उम्र गोज में वरमाला लिए हांडे है, तन्ने कोई ब्याह नहीं है। मन्ने करणा भी कोनी था ब्याह, अर ना मेरे पे 8 तै 5 की गधा मजदूरी हो 10,000 रुपया खातर। अच्छा, 10,000 की तू करे कोन्या, 50,000 की तन्ने थ्यावे कोन्या, मेरी छाती के ऊपर सारी उम्र न्यूए मूंग दलेगा के? न्यू बता दे मन्ने एक बार मेरे बेटे। टेम आण दे, मैं आप कर ल्यूंगा, ठीक सै, तू उसने समझा दे। अच्छा, तेरा टाइम आ लेगा, इतना मेरा टाइम जा लेगा। अरे मन्ने कदे कोई सुख का सण देगा कि नहीं देगा? मन्ने कोनी बेरा बाबू, मेरे तै ये बात ना कह, अगर चाहे एक बार कुहा ले चाहे हजार बार, मेरे पे कोनी जाया जा किते फैक्ट्री में, ना मेरे पे किते सिक्योरिटी गार्ड लाग्या जा। आई बात समझ में? भाई तू कोना करे कुछ, तू तो लैंडलॉर्ड की ओर। अरे मन्ने भी तो करे, अरे कमा के खाया भाई, मेरे बाप दादे छोड़ के गए थे, यो ढूंढ बनाया, मन्ने अपनी कमाई तै बनाया है, तू के बनावेगा? फिर तू अपनी मानसिकता मेरे ऊपर क्यों थोपण लाग रहा है? ले भाई, मानसिकता के होती इसमें? तेरा फर्ज नहीं बनता के? अरे दुनिया अपने बाप की गेला लाग के कमावण लाग रही, घर चलावण में साझा लावण लाग रही, अर तू भाई मेरी गेला लड़न लाग रहा तड़के सांझ तक, इसतै न्यारा कोई काम कोन्या भाई। दुनिया के बाप अपने बाळकां की न्यू जिंदगी खराब कोनी करते, ज्यूकर तन्ने मेरी करी है ब्याह करवा के। ठीक सै भाई, पाल दिया, पोस दिया। अरे मन्ने तो तू पढ़ाया लिखाया भी था, इब तेरी गुद्दी कोन्या चाली पढ़ाई में, तो मैं के करूं? पढ़ाओ लिखाओ तो गए, जाम्या हूँ तो जिम्मेदारी तो ले होएगे। तो फिर इब ना पढ़ा। फिर कोई अलग काम करया था हमने दुनिया तै। शाबाश है, शाबाश। तेरा बाप बनण का जो मेरे ती इनाम मिलना चाहिए था ना, आज तन्ने मेरे ती वो दे दिया। तन्ने आज मेरे ती जिंदगी का सबसे बड़ा सबक सिखाया है कि इंसान ने अपनी औलाद खातर कुछ नहीं करना चाहिए। जा, भीतर चल्या जा और जाके सो जा, जा। भीतर सोण जोगा तन्ने मैं छोड़्या कोनी, भ्याणी जाऊं मैं तो। हाँ भाई, जाएगा भ्याणी, मोटरसाइकिल दिखे है, ले उसका कान मरोड़ दे है। पाणी तै अर पेशाब तै कोना चालती, पेट्रोल घल्ले है उसमें। कमा के ल्यावेगा ना, जब बेरा पटेगा तन्ने आटे दाल का भा। लड़ेगा इब उस बहू गेल्या और अपनी माँ गेल्या, और इसने काम के है। के बात? सुखा दिए कपड़े? आगे के? हाँ। के बात हो रही नीचे? माँ छो मारी है। मैं बोल्या, बोली भी कोनी मेरे तै। क्यों बोली क्यों ना? तू बता या बात, घर ना तू रह, मैं रहूँ हूँ। हाँ, तो मैं घर ना रहूँ, तेरी माँ का गेल गेल थोड़ी रहूँ, मन्ने के बेरा? तन्ने किमे सींग फंसाए होंगे माँ गेल। हाँ, हाँ, बावली कुत्ती पाड़ राखी हूँ मैं तो, लोगां के मार दी हांडूं सींग, करो बकवास। अरे तू रहण दे, मन्ने बता। घर में बहू और भी है, हाँ। और भी लड़ सका है, दूसरी का भी मुंह सै। हाँ, तो उसे का जिक्रा करूँ सूं मैं भी, किमे तौर तरीके सिखा दे उसने। बहुत बढ़िया। इब या बात भी मेरे सर है के? अगली के सर पे सासू भी है, सुसरा भी है बताण ने। मैं उसकी जिठाणी हूँ, माँ कोन्या, अक अपनी छोरी ने सारी चीज समझाऊंगी, के करनी चाहिए और के ना करनी चाहिए। रहण दे तू, घणी बातां ना मारे, जिठाणी बड्डी भाण के बराबर हो है, अगर तू माने तो। के बात है, किमे घणी मेर नहीं आ रही है? बोड़िया है तेरी, तन्ने तो मतलब ही नहीं होना चाहिए अक वा के करे अर के ना करती। मेर ना खांदा मैं किसे की भी, मैं नू चाहूँ घर बस जा बढ़िया रला, क्यों उसमें डेली तम रोले रबदे राखो हो। थारा तो बस रहा है, और उसकी इतना चिंता के, अगला खुद ना चाहता बसाना, तम घणा बसा दोगे ऊपर होके। खाना तो मेरा भी उजड़ा दिखे है मन्ने। भाजगी मैं, अब भाजन की तैयारी में सूं। तैयारी पकड़ लेगी ना, है तो रोटी घाल दे चुपचाप। हद होगी भाई, कपड़े गेर आऊं, एक बार घाम में पलट आऊं मैं। ना, के करेगी बे? सूख गए, तमने देखे सूख गए। काल गई से आज मेर बणन लग गया। म्हारी तो साला किसे ने मेर ना ली, सासू भी सुना दिया करती, सुसरा भी सुना दिया करता, कोई बड्डा भी ना था समझानिया, जब कि जार था यो माती। देख बेलखणी, इस चून में पाणी गेर के ना अर चालगी। ऊपर मरी रहेगी के? ये कबूतरां तै दाणे गेर के तळा जा, खाण लागी बैठ के। के हो गया माँ? आ गई? हाँ। उठ आई। लाली लिपस्टिक हो गए पूरे। किमे और रह रहा ना बटेवणी, वो भी कर के जब आ जाए। तेरी के कोई बाट देखे है घर में आड़े? नू, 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 नू के करण लाग रही है? ये काम ना कौन करण आओगा, हैं? अब बेशक तू करेगी। जब करना हुआ है ना, तो इब तो पहला उठ के ना और सारे ने जो दे, पर करना कोना, दिखता कोना। ए बेशरम, कम तै कम नू सोच ले, वा बड्डी सै, सारा आगा आगा करै सै, तो वा खसम नौकरी कमाण लाग रहा सै। अर तू कम तै कम अपणे भीतर में नू तो देख ले, अक तेरा लोग के मना करता। अगला 9 बजे उठा था, महाराणी 11 बजे उठेगी। माँ, मैं उठ तो तावली ली थी, फिर कमरा संगवाण लागी, उड़े तो झाड़ू पोछा करया, तो टाइम लग गया। वाह, बहुत बढ़िया, ताली बजा दी तेरे तो काम पर, बहुत महान काम करके आई है। बटेवणी, तन्ने तेरे कमरे में तो झाड़ू पोछा कर लिया, कौन बड़ा था उसमें? तू तो बड़ती होगी, तेरा खसम बड़ता होगा। अरे इस घर में, अरे बेशरम, बाहर तै के बेरा कौन आ जा, किसने कहेगा? मन्ने मेरा मुंह फूकेगा, मन्ने कहेगा कने। अक देख, दो दो बहू आ रही सै, अर घर में झाड़ू पोछा इब ताईं ना हो लिया सै। माँ, रात ने काम करते करते घणी वार होगी थी, तो आंख ना खुली, पर मैं आगे ध्यान राखूंगी, मैं जल्दी उठ के सारा काम कर दिया करूंगी। इन दो चीकसां नै मांज के राजी होगी, हैं? हारगी होगी, पां पूं दबा दूं, लोट जा। मेरी सासू बणन की ना सोचे, ये काम में, काम ते छाती सड़ा दे करके नै। ठीक सै माँ। ठीक सै मैं। के काम करूं? दिखता कोन्या, हैं? यो देख, उन्हें इतने काम सै, ये चून नै भी भूल गई ओसण ना। देवी माँ, क्यूकर कर ले, कर ले काम, कर ले, ये छाती नै सीळी कर दे, क्यूकर तो गेर रखी सै तमने। पर करो कोना, मन्ने बेरा सै, मन्ने ये धंधा फूकणा पड़ेगा हट हट के। जे इतनी ये बात सुनवानी थी, तो इससे बढ़िया मन्ने ब्याह तै पहले ही अपने घर में मार देते। के जरूरत थी बिना कुछ सिखाए ससुराल में भेजण की? सबके में उलझ पलझ हो रहा सै, रोया हांडा सबके में। क्या मन लाग रही है, के बड़बड़ावै है? के बड़बड़ाऊं थी, चूल्हे ना साफ करूं सूं। हाँ तो फिर चुपचाप कर ले, सुनाओ किसने है? तू आगे तन्ने सुना दूं, हैं? मन्ने तो सुनाए जा 24 घंटे तू। सुनाए जा, हाँ, गलती मेरी है, मैं सब ने सुनाऊं, मन्ने कोई नहीं सुनाता, मेरी तो छाती सब सड़ावां सै। अरे तो फिर चूल्हे का के करना सै, क्यों खामखा दे फुड़ाओ सो तुम, भीतर रोटी टुक्का कर लिया रो। टीकड़े पाथण ते करूं सूं, ये गैस की रोटी खा खा के ना कती जी भर लिया। अच्छा। ज्यादा चूल्हा साफ करे है। हाँ। इब रोटी बनाओगा कौन, न्यू तो बता दे मन्ने। के चाहो तू? हैं? मैं बनाऊंगी, वे बटेवणी बनाऊंगी, हाँ। और कोई ना बनावे अड़े। अच्छा, गैस के ऊपर तो फुल्की खुआ दी उनने, वा दी दे फुड़ा के मार मार फूकणी, हर तरह इसमें तो ताते ताते काट के खुआओगे, है ना? रहण दे, कुछ ना सके, मैं ना कर मार बोली, मार बोली, जो भीतर में आवे ना बक। यो रिश्ता देखण गया था, तेरे माथे में की फूट रही थी, हैं? देख कर तू आया था, मैं ना गई थी तेरे गैल, बटेवणी बण के नै। तो पर मोर भी तू हमार का अरे तो फिर मर्द मार बता, रिश्ते के मां के बड़ के लिकड़ेगा के? कहूं तो था तने, तू चाल देख लिए के मैं बूझना ताझना हो, बूझ ताझ लिए। पर ना, मैं ना जा, मैं घर के काम संभालूंगी, संभाल लिए काम, मर्द माणसां का काम होया करे। बहू बाहू देखण जाया करे, छोरी छारी देखण जाया करे, मर्द माणसां का काम होया करे। लुगाई जड़ै चली जाएगी ना, उड़ै तो 70 ना मुंह धर देंगे। लुगाई आ रही सै, लुगाई की चलती होगी। अरे, मन्ने तेरी ये सोची थी, अक घर ढूंढ बस जाएगा, पर मन्ने के बेरा था, तू तो उजाड़न ती और ले आया। तो मेरी छाती पर नचा दे उन्हें, मेरे सिर पर नचा दे। मन्ने ठीक करा था जो कुछ भी करा था। अरे घर ने तो तू संभाले सै, तेरे पे ये बहू काबू में कोई ना होती, फिर खाक की जनानी सै तू, खाक की बीरबानी सै तू, के घर बसाओगी फिर तू, तेरे को तो बहू नहीं संभाली जांदी। तू मन्ने तो कहता जब अच्छा लागे, जब तेरा घर ना बसा हुआ, मन्ने तेरा उजाड़ दिया हो, हैं? दो दो औलाद पैदा हो रही, और क्या चाहिए तन्ने? तो बीरबानी, मैं कमा भी मैं संभालूंगा के? तू समझा इनने, तू काम ला इनने, मीठी मीठी बोल के, अर चाहे धमका खुरका के, तेरी मानेगी, मन्ने ना जाना ये। मीठी बोलूं, चाहे स्पीकर में कड़वी बोलूं, ये ना सुधरे, ठीक सै ना? अर सुधारूंगी ना, तो फिर देख लिए तू क्यूकर सुधारूंगी उनने। अर तन्ने बड़ी कर्मठ औलाद पैदा कर राखी है, जो तू इस बहू में मीन में एक काढे जा, आप कर लेगी, इसका पायां धरती लाग लेने दे, तन्ने तो बात चाहिए। मेरा छोरा ठीक सै, जिसा करा है उसा भर लेगा। तेरे ते नू किसने कही थी, जिसा छोरा सै उसी बहू घर में ल्याके बैठा दिए। अरे एक तो सद्बुद्धि का हो ना तो आगे नैया पार हो जाया करे, ये दोनों एक से टकरा दिए तने। इब मैं तेरी मानूं, अक मैं छोरे की मानूं, अक मैं बहुआं कानी देखूं, अक मैं घर ने चलाऊं। तू। बता, मैं करूँ तो करूँ के? क्यां तै मेरे पाछे पड़ी रहे मेरा तू? सिर फोड़ दे तू, और कुछ ना करे, देख लिया मन्ने। हाँ, तेरा सिर फोड़ के भी हो जा, मेरे ऊपर आणा सा, बुढ़ापे में मेरी जेल करा दे। मन्ने तो माफ कर भागवान, बसाणा हो तो यो ढूंढ रहा, ना बसाणा हो और तो किम्मे करो भाई, मेरे बस की बात ना है। हाँ, प्रवचन दे के ना सब जाते रहे हैं, कोई रासर की बात ना गा के जावै आड़े, देख्या है ना इसा। इब लग कोनी आया, बता, 11 बज गए। फोन ने कर लूं ना, फोन कर लिया फिर चिल्ला होगा। अक तन्ने नू बेरा है मैं बाहर हूँ, मेरे दोस्तां गेला हूँ, फोन करया तो करया क्यों? पर फिर करूँ के, पूछनी तो पड़ेगी। ठावे भी गा अक ना। हेलो। हेलो। हाँ। आए नहीं आप इब तक, 11 बज गए, रात हो रही है। के करना था ना फिर, सो जा तू। तो रोटी ना खाई है मन्ने, इब तै भूख लाग रही थी, रोटी खा लेते हैं फिर आज। मैं टूक तोड़ के तेरे मुंह में दूंगा, तो उठ के खा ले रोटी अर सो जा पड़ के। तो आप बता तो दो किस टाइम आओगे? मैं कोनी आऊँ, आज बाहर सूं मैं। कित हो बाहर, नू तो बताओ किसकी गेला हो? तड़के तो बाहर जा रहे हो। बहू है, माँ बनने की कोशिश ना करे। आई बात समझ में? जी एक बार कह दी तेरे तै कोनी आऊँ मैं। तो पाछे तेरी माँ ए नू कहेगी, अक पूछते कोन्या उसते, उसते पहला टिकट खा ले है, पतिव्रता कोन्या। मेरा आगे बकवास करने की जरूरत कोनी, आई बात समझ में? नहीं आगे थोपड़ी तोड़ दूंगा। और ना बार बार फोन करिए, तेरे ते एक बार कह दी ना मैं कोनी आऊँ मैं। तो फोन ना कर दी मेरे धोरै। मेरी बात, जा रहा हूँ मैं। बात तो सुनो मेरी। हेलो, मेरी बात तो सुन लो। कित फंसा दी तमने मैं? क्यों मेरी किस्मत में इतने दुख क्यों लिख रखे हैं कि मैं एक परिवार की भी हकदार ना थी, जित मन्ने माँ की जगह माँ मिल जाती, बाप मिल जाता। के करूँ मैं, कौन से कुएं में पड़ूं जाके, कौन सा जहर खाऊं? माँ। हाँ। मन्ने एक बात करनी है थारे ते। तू ऊपर न मर आई, नीचे कितना काम खंडा पड़ा है, नीचे काम क्यों ना फुकवा देती? तो कर आई मैं काम तो सारा, दिखता सारा काम कर आई, झाड़ू भी मार आई। तन्ने तो जब कहूँ ना, जब नू कह दे मैं कर आई, और मैं जाके देखूँ वो है नहीं पांता। तो तन्ने नू बेरा घर में इतने माणस हैं, आवे जावे है, कूड़ा उल्टा लाग आवे पायां के। अच्छा, मेरी गलती सै, मन्ने तू टोक दी। और बात तो तू मेरे तै के करेगी, बात तो मन्ने तेरे तै करनी सै। के बात करनी है माँ? बात इसी है, अपना नू कर, थोड़ा थोड़ा सामान अपना ऊपर टेक ले। वो सारा तो सबके में कमरे भरे ठुके पड़े सै। ब्याह में ल्याई तो सारा सामान वो कमरे में भर रखे सै, कोई आवा जावा कड़े बैठे उठे है। और कान खोल के बात सुन ले मेरी, नू भी देख, बराबर की घर में और भी सै, अर दोनों कमावां, वा तो घर का धंधा फूके, तेरे ते तो फालतू है, कदे नू चौड़ी हो रही है, मैं फालतू करूँ सूं। और दूसरा, उसका धणी कमावे, तो थम के करो हो? आगले के भीतर में किमे आओगा कि ना आओगा, अक वे के करे हैं, हम के करां हां। वे कहते कोना तो नू मना समझे, अक मेरे किमे समझ में ना आंती। आदमी सै भीतर में सब किमे लेकर चाले है, उनने भी दिखे सै थम के कर रहे हो और वे के कर रहे सै। माँ, मैं ना कुछ सोच रही और ना मन्ने कुछ सोचण की जरूरत। आज मन्ने एक बात बता दे तू, सब किमे जो इस घर में है, वे मर्द माणस हैं के? मैं कुछ कोन्या? अरे तेरे छोरे का नू बेरा ना कोड बावे है, कोड बजावे है, किसकी गेला है, किसकी गेला ना है, ना वो मेरे ते न्यू बताता अक मैं कब आऊंगा, नहीं आऊंगा, रोटी खा लूं, नहीं खा लूं। जो खा लूंगी तो तू नू कहेगी अक मेरे छोरे आए बिना तने टिक्कड़ खाए किसे, और जब ना खाऊं तो जीऊंगी क्यूकर? मैं भी तो इंसान हूँ, मेरे कानी भी तो देख ले कोए। या रामायण तने मेरे आगे गाई सै, नू तो देख ले, या रामायण किसकी वजह ते बनी है? अपने भीतर में झांक के देख, छोरा बाहर जा सै तो क्यों जा सै? अरे लुगाई तेरे में किमे कमी पाओगी, मेरे में कमी कोन्या। मेरा तो जब ब्याह ना था ना, तब तो घर में रहा करता। तो कदे कहण की नौबत नहीं आई, अक बेटा तू कड़े जा है, क्यों जा है? माँ, तू उसकी माँ है, कम से कम थोड़ी तो हुमरा भर ले मेरी। तेरा छोरा गलत चालण लाग रहा है, उसने कुछ तो सिखा दे। खबरदार, जब मेरे छोरे तै के मैं भी कह दिया कि वो गलत चालण लाग रहा है। और दूसरी बात या, मन्नै तो ब्याह दिया था दिया, तेरे पल्लू में बंध रहा सै। इब तू संभाल उसनै, मेरी जिम्मेदारी होगी खत्म। मेरी सुणता तो कोनी, एक बात भी ना सुणता, 6-6 दिन हो जा उसनै घर में आए। अरे कोई गुण हो तो तेरी सुणै ना। लुगाई के भीतर में बहुत जाबते हो, बहुत जादू टोणे हो हैं। जब वा करै ना, तो लोग बाहर ना जा, घरां ही बैठ जाएंगे। पर तन्नै तो सुणनी कोना, अपणे मन की सै, खाट में पड़ी रह, दोफारी तै पड़ी पड़ी सोए जा तू, हैं? सवेरे 6 बजे उठ ल्यूं हूँ। अच्छा, 6 बजे उठ ले तू तै, महारानी है, 6 बजे उठै, खूब धंधा पीटै। अरे लुगाई 4-4 बजे उठै है, अर तू 2 घंटे बाद उठै सै। इतना तो आदमी के बेरा के करता अर के कर ले, 2 मिनट में माणस की जिंदगी नू खत्म हो जा सै। तू तो उठे 6 बजे सै, इतना तो चढ़ी में गेर के फूक्या मैं। करूं तो करूं के, मन्नै नू तो बता दे फिर। मैं क्या बताऊंगी? तू जो कहेगी ना, मैं नू ए कर लूंगी, पर मेरी गेला थम सारा कुणबा नू क्यों कर रहे हो? के मैं इंसान कोन्या? मन्नै के गलत कर दिया थारा? इंसान होवै है ना, तो मेरा छोरा तेरे धोरै रह ले। के बेरा कौन सी डायण सै तू, ठीक? अरे ना, अपणे भीतर में झांक के देख, कमी सारी तेरे में सै, मेरे छोरे में कोन्या। तेरे आणे के बाद मेरा छोरा बिगड़ होया जितना होया सै। ठीक सै माँ, सारी कमी मेरे में है। तो सै, अपणी कमी थोड़ा ना बताओगी तू, ठीक? सबके में मेरे पर लाद दे, मैं ही करूँ जो कुछ करूँ हूँ। आप तो सती सावित्री सै, मैं हूँ नागिन घर में। मेरी शर्ट कित सुखा राखी, वहां नीचे कोनी पाई। ना तो मैं अपणे पल्लू का बांध रही, ना मेरा गोज जा उसमें घाल कर ना लको कर ना हांडूंगी मैं। तू एक बात बता, कड़ै जा रहा था, हैं? कौन सा कमीना था इसा, जड़ै तू बिना बताए अर घर में तै लिकड़ जा सै? तो के बात होगी, मेरे दोस्त का जन्मदिन था, उड़ै गया था। हाँ, फिर रात उड़ै काली कर दी तो, हैं? तो फिर रात नै मनाया करै जन्मदिन तो। ना, मूत भी पीणे लग गया इब तू। क्या मैं पी लिया? दिमाग खराब हो रहा है तेरा? ना, मेरा तो ठीक ठाक चल रहा है, दिमाग तो तेरी लुगाई का खराब हो रहा है, मेरा कोन्या हो रहा। अर मेरा तो करेगा तो कोई फर्क नहीं पड़ता। अपणी लुगाई नै संभाल, वा मेरे सर पर क्यों भौंकै सै, क्यों कुत्तिया की तरह भो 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 लागी रह वा। मैं तो नाटू था, मेरा ना ब्याह कराओ, थमने धक्का तै करा दे, भी संभालो उसने, मेरे तै क्यों लाणा दियो हो? ओ भाई, मैं ना संभालूं, अपणी लुगाई नै संभाल तू, अर बता के जाओ ना तो उसती बता के जाया कर, मेरे ती तो ना बताओ, मेरा कोई फर्क नहीं पड़ता, ठीक सै? तो मेरे ऊपर डांट मारने की कोई जरूरत कोनी। आई बात समझ में? 10 साल का बालक कोनी मैं, बड़ा हो रहा हूँ, कित्ते भी जा सकूँ हूँ। तू कितना राण नपुत्ती करा, पर अपणी लुगाई नै ना भोंकण अर जब जाया कर, अक मैं उड़ै जाऊं हूँ। क्यां ती वा, क्यां ती मेरे सर पर चढ़ा रखी है भाई तन्नै, हैं? आके नै भो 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 करे जागे, नू कहेगी, अक तेरे छोरे नै संभाल ले, वो कड़ै जा है, कड़ै नहीं जानता, हैं? के चाहवै तू? आज ती तन्नै कोनी बूझी मेरे तै, उसनै सारी इन्फॉर्मेशन दूं आगे, काल की आई हुई नै। भाई मन्नै ना बेरा, चाहे उन्नै बता, चाहे मत बता, पर आगली नै नू कह दिए, मेरे तै नहीं बूझेगी, मेरे तै नू नहीं कह देगी कि अपणे छोरे नै संभाल ले, कड़ै जा रहा है, तू बूझती कोन्या। कोन्या बूझूं भाई, ठीक सै, कमाणा धमाणा थम दोनुआं नै है, जिंदगी थारी दोनुआं की है, अर क्यूकर चलाओगे, वो थमनै देखणा है, मन्नै ना देखणा। फिर उसका गुलाम हो गया मैं, नू कहना चाहवै, ये गुलाम बन करूं उसका। बना लेगी, अर तू बन भी लेगा, वो इसा भी टाइम आओगा, तू बन भी जाएगा। उसनै ना काबू में कर ले, उसकी जुबान इतनी चालै है, इतनी चालै है, म्हारे तै ना सुणी जाती। कड़ियां में कदा जा लिकड़ै है, क्यूकर रोट ल्यूं भाई? घर में दूसरी बहू सै, उसकी तो सुई बरगी भी आवाज ना आंती। फिर तू बाबू नै समझा ना, उसका महत्ती बणन लाग रहा कि मैं कह दूं तो भला जुबान की खोल दी तन्नै बहू आगे, वो भी तो महत्त ले उसकी। तेरे बाबू की जुबान नै तो अपणे आप बंद मैं कर दूंगी, पर अपणी लुगाई नै कंट्रोल में तू कर ले, मेरे बस की कोन्या भाई। ठीक सै, अक मैं सबकी सुणती हांडूं, गाल में भी सुणूं सूं मैं। वे तेरी बहू के बारे में कह कह के जा है, अक कड़ियां में लिकड़ी थी, आज के कह गई थी तेरे ती? फिर लुगाई तन्नै कह ना आगे, तो लुगाई नै अर उस तेरी बहू नै तू संभाल, मेरे तै ना कह, मेरी ओर तै काल जांदी आज चली जाओ, अर तेरी ना बन रही ना, बुला के उसका बाप नै घाल दे उसनै। ठीक है, लुगाई की जबान नै मैं संभालूंगी, ठीक, तेरी बहू नै भी मैं संभालूंगी। मन्नै जरूरत थी, अक तेरा परथा कराणा था, लुगाइयां की बोली बंद करवाणी थी, ना गाम के ना नू कह दे, अक छोरा ना ब्याया है। सब क्याहें की जरूरत मन्नै थी भाई, थमनै के क्याहें की जरूरत थी? ये सारी जिंदगी ना ये दिहाड़े मन्नै भुगतणे सै, थम तो अपणा आराम तै सोया करो फटकार कै नै। तो मेरे सिर पर चढ़ने की जरूरत कोनी माँ, ठीक सै, मेरे आगे ना टाडै तू। ठीक सै। ले गिर मेरे गेल पड़ जाएगी, सारी रात बाहर था ही बिगड़ना, बड़ा आंधी है फिर ये कलेश। ना मेरी कमी तै तू बाहर गया था, हैं? तेरी रांड की कमी तै तू बाहर गया होगा, दोष मेरे ऊपर धर दे हैं, सिर पे मेरे पे नाचण लाग जाएंगे। देखे ना, छाती में रात गेर के धर दी दोनों छोरे अर बहू नै। जा चाय घूंट बना के ले एक बार। आ गया, पा गया तन्ने ढूंढ, शर्म तो आती ना। माँ तो ठीक कहूं थी, तेरी तो जुबान घणी लंबी हो रही है। मेरी जुबान लंबी हो रही है अर तेरे हाथ पाँव रे। मैं नू कहूं चुप हो जा, तेरे दो धर दूंगा मैं। क्यों धर देगा रे? जब सारी हाण बाहर हांडे जा, जब तन्ने घर ना पावे, इब चा की घूंट पाण ती घर क्यूकर आ गया? फिर तेरे ती बता के जाऊंगा सारा। क्यों नहीं बता के जाऊंगा? तेरी लुगाई हूँ मैं। लुगाई सै, माँ कोनी, आई बात समझ में? तो लुगाई तो हूँ, कम से कम वे तो फर्ज पूरे कर ले। मत देख ले, चुप हो जा, बकवास ना कर मेरे आगे तू। सारी हाण हाथ ठाणा ए रीजन ना होया करे एक चीज का। तू कोनी लातां की भूत, बातां तो कोनी मान्या करे। एक काम कर तो, ले मेरी घेटी में गूंठा दे दे, मन्ने जान ते मार, जान ते मार दे मन्ने, एक बार में कलेश कट जाएगा सारा। जिंदगी बर्बाद करके धर राखी है, कोई भी ना टोकता मन्ने। काजल, ए काजल। हाँ। कोई सुनाई नहीं करती। उरा एक बे। के करे है? कुछ ना, काम करूँ थी। काम करे थी, रोवे थी, के बात हो रही है? हैं? के बात, रोण क्यां लग रही है? क्या बताऊं, तेरा देवर है ना, मिनट मिनट में किसे भी बात पे हाथ ठा दे है। जीजी नू बता, मैं इस घर में आई हूँ, मन्ने टाइम तो लागेगा ना तौर तरीके सीखण में, हर एक चीज में। पर उसके तो न्यू है, मैं आते हर एक काम में फरेट हो जाऊं और उससे कुछ ना पूछूं, वो कित गया था, कित आया है। मेरी तो किस्मत ही माड़ी है, भगवान ने इसे पेज पे किस्मत लिख दी जो सिर्फ पाट ए सके है, मिट ना सकता। ले, हाथ ठाणा तो गलत बात है। ए धणी देर में 70 बात होवे, म्हारी भी हो जाए लड़ाई, पर हाथ ठाण का के मतलब सै? इसा भी के कहा था तन्ने? मन्ने कुछ ना कहा, मन्ने सिर्फ नू पूछा था, तू कल रात ने घरां क्यों नहीं आया? दारू पी के किसे के घर में पड़ा रहना, और फिर माँ भी उसके सपोर्ट लिए जा है। जीजी, तू नू बता, जेठ जी बाहर जाए रहेंगे, के तू तो नू ना पूछेगी तू कित जा रहा था? ना बेबे, मैं तो ऑफिस की छुट्टी होए पाछे 5 मिनट पाछे फोन घुमा दूं। मैं तो ये चीज कदे बर्दाश्त ना करूं। अरे या तो गलत बात है। अरे रिश्ता दोनों हाथ चाल्या करे, एक तो थोड़ी। इब तड़के लुगाई गैर चालेगी तो के उठ लेंगे ये? ना बेबे, इनके खातर तो मैं एक नौकरानी हूँ जो सिर्फ घर का काम करण खातर है। अगर इन तै नू पूछ लूंगी कित गया था, क्यों गया था, तो इनकी बाहर बेइज्जती हो जाएगी। अक लुगाई का फोन आया है, मतलब लुगाई का गुलाम है। ए बेबे, यो सारा नाश या माँ करवा रही है, समझा ना सकती? और माँ ने तो पहली बेरा था अक यो कोन्या काम का, जब तो ना बेटा सुधर जाएगा, ब्याह दो, मेरी बाहण ल्याई थी तेरे तै पहले, मैं तो साफ नाट गई थी। कई दिन मुँह सुजाई रही, मैं कहा सुजाई रह, छोरी की जिंदगी ना खराब करूं। ईब नू बोल रही, देख लिए भला, ईब सुधर जाएगा, ईब मैंने ब्याह करवा दिया, यो सुधरे सै के? अगले ने कमा के खाणा ही कोन्या, लुगाई पे जोर चलेगा, मैं करूंगी दिखांस बात। मैं तो जीजी न्यू भी कह दूं ना, अक मैं काम धंधा कर ले, तो भी खाण ना आवे, यो भी और इसकी माँ भी। ना तो इसकी माँ तै कुछ कहण जोगी, अक इसने समझा दे, और ना इससे। मेरे तो घर क्यां पै ए बोझ थी मैं, उनने झाड़ दिया पल्ला, इब चाहे मरूं और चाहे जीऊं, उनने कोई मतलब कोन्या। ना बेबे, नू के काम चाल रहा है, और पीहर के बेचारे के करें, इब मेरे ल्या तै ला ले, हैं? मेरा बाबू कितनी बीच में ना बोलता, इनके बेबे नू डर रहा है, अक तड़के किमे कह देंगे, छोरे आले सैं, छोरियां ने घरां बैठा देंगे। ये सारे डर हो जा माँ बाप ने, के करें बेचारे। आए जीजी, जब छोरी वो घर में रह रह के तड़प तड़प के मर जावे, के जब भी ना कहे पीहर आले, उनके कति कुछ ना लागते। हम ब्याह दी तो के मतलब हम बेच दी? कौन कहेगा? भाई तो भाभी के गुलाम हो जा सैं, माँ बाप बूढ़े हो के मजबूर हो जा। बेबे, छोरियां की तो किस्मत इसी हो सै, अगर धणी अच्छा मिल जा ने तो नू समझ ल्यो अक वा सारी उम्र खुश रहेगी। और जब वो ही निकम्मा पल्ले पड़ जा ने, फिर तो नू समझ ल्यो जिंदा जी नरक हो जाए लुगाई ने। मैं करूंगी बात। देख माँ बेटे भीतर बैठे हैं, मैं जाऊंगी, ठीक सै? रो मत ना, या बुढ़ली समझाओगे ना, जब समझेगा वो। माँ बाप की होया करे दाब, लुगाई की कोई ना माने। धणी तै इज्जत होया करे घर में, जे यो ए मने ना जानता, तो और तो कौन ही जानेगा। कोई बात ना, देख नू के वो करांगे बात, ठीक सै? रोवे ना। और चाय बनी थी, वो बोलो थी, सीळी हो सै, पी ले उसने। स्यामी धरी थी, मैं कहा पिंदी कोन्या। आज छुट्टी सै बेटा तो फिर, हैं? हाँ, छुट्टी है माँ। एक काम कर दे ना आज तू फिर। क्या हो गया? मन्ने डॉक्टर के ले चाल ने। के बात है? ये गोड्डा में दर्द रहन लाग गया, बेरा नी। तू भी माँ बीमार रहण लाग गी, के बात, बुढ़ापा आ गया? ओ बेटा, ये बुढ़ापा आया हुआ, ब्याह दिए थे, दिए थे, मोर के जवान हांडे जाएंगे अड़े। ठीक सै, दिखा ल्याऊंगा। माँ तो कती इतनी बुढ़रा गी, माँ ने तो नू भी ना बेरा घर में के चाल रहा, के ना चाल रहा। ए, थम दो छोड़ रखी, थम बेरा काढ़ लो, के चाल रहा, के ना चाल रहा, बता। एक तो छोड़े कोनी राखी ठीक सै, अर ना उसने कह जोगी छोड़े। कहना के चाहो तू? वो तेरा लाल छोटनिया, कोन्या समझाओ के उसने, हैं? अक कती वो खुला सांड छोड़ दिया। पहले तो मेरे पे जाई मारया करता, मैं तो चल बराबर नी थी, उल्टे जवाब फट दिया करती, रह जांदा उड़े के मुंह करके। ये वो उसका गेल पड़ा रहा, मारेगा के उसने? ना के मैं सिखा के घाली है के तू? सिखा कौन थी, बेचारी रोण लाग रही सै। फिर रोए जाण दे ना। क्यों किसे की, ना। क्यों किसे की हाय ले, तन्ने ना तेरा बेटा किसा सै? हाय नू दोगी ना, चालती फिरती तो देगी। रात ने मार के सो सो, मैं तो मरी ना पाती। नू थारे सोचे तो मैं ना मरूं। माँ, तन्ने कोई ना मारता, बातां नै ओले लेने छोड़ दे। फिर ये तू नू क्यों कह है, के हाय क्यों लेवे? मैं क्या नाम की हाय लूं? देओगी थम तो। तन्ने दाऊं बेरा था अक तेरा छोरा किसा सै, फिर भी तू ब्याह के लाई तो अपनी जिम्मेदारी पे ब्याह के लाई होगी। इब वा कुटवाण खातर तन्ने छोड़ दी उड़े। देख ले रे, जबान देख की। किसने समझाऊं? माने तेरा वो लागदार किसे की। तो या ढीली पड़ जाएगी, जरूरी सै वो भोंके तो भोंक लेण दे। कूट राखी सै, इससे ढीली के गेरोगे, ना। जी तो मारोगे के उसने? इतना ज्ञान बांटण लाग रही है, यो घर का काम क्यों ना फूक लेती? देख, तेरे छोरी होंदी ना, उसने कोई नू कूटदा, जब देखती मैं। किसने कूटी सै? हाँ, कूटी सै। अरे, बेलखणी सै, और उल्टे करेगी तो कुटेगा, मैं नहीं कूट दूंगी। रात तू बाहर तेरा छोरा रहवे, और उल्टे या करे है, जबान ना संभाल ले। देख तेरी। खेंच के, क्यूकर बोले माँ तै? तू मेरे मारेगा के? सीख गया के उसके लक्षण? तो लक्षण इसे करे है, क्यूकर बोले माँ तै, देख तो ले। ना, तू उसके लक्षण सीखी। जबान चल रही है नु ये। अरे याऊ धोरे बैठा, घुटमुट, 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 ये चल रहा उनकी, ठीक सै। माँ, मैं कुछ घुटमुट कोन्या कर रही, तन्ने भी बेरा तेरी औलाद कितनी भली सै, और कितना वो घर बसाऊ सै, और अगली कितनी दब रही है। अगली के पीहर ये मेरा साथ कोना दे रहे ना, यो बोल लिया के, इब लग तो आकर थेपड़ा सा थाप देंदे इसका, और तू खड़ी खड़ी देखती। न्यू क्यूकर हाथ ला देंगे, मैं मर गया के? एक काम कर, तेरे लेण बुला ले, तू भी कसर पूरी कर ले। भाई, भैंस के आगे बीन बजाणा कोई फायदा कोना, इन्हां आगे क्यों भौंके सै? अगली के घर के साथ क्यों ना देते? अगली में कमी सै, नू ना देते, ठीक? और नुआ छोरा समारा सै उसने, और या घणी बोली, तो नुआ या समरेगी। या घणी मेर खावा इसकी। देख गया माँ मन्ने ढंग। उजाड़न पर तू मेरे लेन भी आ ली। पर भूल जाइए, भाई शेर से सै मेरे, मिनट में आके हिसाब किताब सिखा जाएंगे। और थारे ते मैं कुछ ना कह रही, मन्ने कही थी जायज बात, मन्ने बेरा अपने धणी की कितनी इज्जत करनी चाहिए और कितनी ना, पर तेरी माँ या गलत राह पो ली है। सुन ले फिर, तेरे भाई शेर है ना, तो मैं और मेरी माँ सवा शेर हैं, जमा खा जावांगे। ओ क्या करे ना, नई नई ब्याली और सासू बनन चाली, जितने काम बस की सै ना, उतने कर लिया कर, घणे हाथ पां मन्ना मारे। एडवांस चाल है माँ घणी। माँ बेटा एक काम करो, चिड़ियाघर बना लियो इसने, ठीक है? च्या म्या मचाई रखो, किसे साला ने शांत ना रहने दियो। हाँ, इस चिड़ियाघर में थम बंद कर रखी रे, हैं? तू सवा शेर की तो तू कह के गई थी, अक मेरे भाई शेर सै, हमने तो कहना पड़ेगा ना, सवा शेर तो हम बनाएंगे। कौन सी ठा रहा? नहीं ले आया के कोई? अच्छा, माल्टा पीनी हो, धरती अंग्रेजी दे दिया आज। ले भाई, नई बहू, नई दारू। ये ठाट तो मैं कहेगा, बहू भी तो गुड़गांव आ रही है। हाँ? और तो ब्याह में भी नहीं ले गया। के लेके जाऊं थमने नंगड़ा ने? गाड़ी थार पे कोनी, दो पीसे थार पे इतने कोनी, थम खुद ही बोतल लेके पी लोगे। अच्छा, भूल गया के भाई दिन, जब 600 रुपये मिला के बोतल का जुगाड़ होया करदा। आज तेरा बहू आ गई तो तेरी बात बड़ी होगी के? बस। भाई, जब तो यो अपना था, इब लुगाई का गुलाम हो रहा है, इब क्या ना अपनी सुने था यो, इब इन्हें लग गए चुबा प्यारी। ये बकवास ना करे, आई बात समझ में? बकवास के, देख, आ गया ना फोन। ना आया भूल तो गया, बता दे। अरे वह दिन भूल गया यो, जिस 5 बजे दिया लिया, टुक टुक करदा भाई, पै दो। ना काटा क्यों, उठा ले फोन ने। बाबू, दारू पीने लाग रहा हूँ का? और दबाव में होंदा ठांदा कोनी, तेरा सामी काट्या चार बार तो। अरे ठीक सै। थोड़ी शर्म कर ले, लुगाई ने दबा के रखा करे, और तू हो रहा गुलाम उसका। अरे बकवास ना करो, मैं किमे गुलाम कोनी हो रहा। तो ठाया क्यों ना फोन? ठा क्यूकर ले, गाली अपने काना लग पड़े। इस टाइम मिल लूंगा, बात करूंगा। हाँ, तो सरा जूती की नोक ना रख तू सर पे, किसा आदमी तू? दे बाज गया ना। ठा के आज महफिल के बीच में चले गए यो। सारा घर तो टोह मारे। या जगह रह रही, आड़े मिलगी तो मिलगी, ना तो कितना नहीं पाओ फिर वा। बेरा, आड़े के सोण की जरूरत थी इसने, पागल ने। के है? चोट लग रही है। हैं? देखिए। खड़ी होए। कहाँ चले? आए। खड़ी हो ले ना, फंड भर रही, नहीं चपड़ के सो जाती। के बात होगी? भी नू अब तक के। राम। हैं? के हो गया? के राम? कोन्या इसमें सांस मास किमे भी। गलवा दिए। अरे नीच, के करया तन्ने यो? हैं? हटाया तन्ने इस पे? के करया था रे? मन्ने तो किमे कोनी करया माँ। इसने तो किमे खाया है। तन्ने के मना करया तो फिर? इनका तो मुंह से घोड़ा का भरेगा, किमे खाया है। मारोड़ी भी है इसका तो। आई के? ओके। साची बात बता दे, के करा तन्ने? के कर दिया बाबू यो? के हो गया? सारी नीली बना रखी तन्ने। नीली पड़ रही सारी यार, धर दूर खाई के? खाए लिया इसने तो के। क्या हो? बोलता क्यां तै कोनी? अरे के करया तन्ने बहू के, के हो गया इसके? मन्ने तो किमे कोनी करा बाबू। फिर लीली क्यां तै पड़ रही है? दाऊ चोटां के निशान है, जहर तो पाछे खाया सै। तन्ने मारपीट करी थी के रात ने? या तो मर ली। अरे ओ कुत्ते, ओ कमीने, भोंक दे किमे, बोल दे। इतना अच्छा लगा हो तुम। अरे। इतना अच्छा। दारू पी रखी है। बता दो। इब भी ये कुत्ता भोंक दे, किसे की बेटी खा ली, तेरे इस लागदार ने। रात ने तन्ने या पीटी सै ना। अरे देख, इसने जहर खा लिया, या मर गई। इब कित बड़ांगे जाके, सारां के जेल होगी निरभाग। तेरे एकले के करे होड़ हम सारे भुगतांगे तेरी गेल। क्यों बाबू, एकले के क्यों करोड़े हैं? तू या मेरी माँ, अरे यो तेरा बडगर, सब शामिल हो तुम इसमें। हमने क्या कर दिया ऐसा? फालतू मत ना बोलो। शायद तो पहले जेल तो थारे दोनों की होनी चाहिए। ना फिर। क्या बोले थे उस दिन? मैं रोई थी बाबू, मखा यो हाथ ठावे है, माँ यो हाथ ठावे है। के बोली जब तो? हाथ ठावा था, मारा थोड़ी था हमने, के नू था मार देगा यो। या बाबू, ये है तेरे संस्कार, या सिखावे है ये, इन दोनों आती एक लुगाई ने छेतो, लुगाई ने कुट्टो। फिर मन्ने कही थी के इसती अक जहर पी के ऊपर पड़ के मर जाइए, हैं? इसकी वजह तै इसने खुद ने जहर खाया है, हमने ना कही किसी ने। और तू क्यों इल्जाम देण लाग रही है, क्यों दोष म्हारे ऊपर धरण लाग रही है? इसकी करनी इसके आगे आई सै। हाँ, हाँ, घणे बड्डे लेवल की बेशरम हो रही है ना, तन्ने इब भी फर्क ना पड़्या। क्यों? एक तो या मरण पर मजबूर करी है, तड़का मन्ने करवा दिए, रोज कान सा भरे अपने लाल के तू। ये मन्ने क्यों मारणी हो थम? अपनी आई आप मर जाओगी, जुकर या मरगी, तू भी मर जाएगी। और मैं क्यों? क्यों? तू ना मरी, तन्ने जहर ना खाया, हैं? और तू रे, तन्ने शर्म आवे है? जब देखो अपने भाई की मेर, तन्ने नू नी बेरा या तेरी भाभी थी। अरे इसके कहने भी तो देखता तो। देखेगा यो राणा रिश्ते नात्यां ने। तू के कहती? काम ना करती। अरे इसका जीवन देखा है तन्ने, शुरू दिन तै लेकर आज दिन नरक बना रखा था तेरी औलाद ने। काम क्यूकर करे बाबू? मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। गृहस्थी आले खेल बिना भाई घर बारी दुख पाया करे सै। बीर मर्द के मेल बिना वो घर बारी दुख पाया करे सै। बीर मर्द के मेल बिना।